ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ गुं गुरुभ्यो नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे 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 नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः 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 ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डायै विच्चे नमः।